30 सेकंड वीडियो के लिए बहुत मेहनत करे बर होथे, यहाँ तक कि एक टाइम भी गुजर जाथे। अरे दादा रे। ब्लॉकर अलग रही, फोटो कैमरा भी अलग रही, अच्छा। आईफोन भी अलग रहिथे, तीन तीन जगह रहिथे। तीन तीन, चार चार। तीन तीन जगह रहिथे अलग से। कै झन आदमी जात हव 30 सेकंड की वीडियो शूट करे बर? 30 सेकंड की वीडियो में शूट करे बर कम से कम सात आदमी रहिथे। अरे बाप रे। और लोकेशन पहले देखते हैं, और लोकेशन पहले देखे जाबो दिन के, ओकर बाद आके वीडियो शूटिंग करबो। तो कम से कम जितना पब्लिक रही, टेंट लगाना रही तो टेंट लगाबो। अरे दादा रे। कम से कम एक वीडियो में 10,000 भी खर्चा हमन करथन। अरे दादा रे, तब जाके संगवारी हो पिक्चर बनथे। देख, ए धनेश और कका के जोड़ी कब के रहिस, कैसे टाइप में मीटअप होइस, कैसे टाइप में मुलाकात होइस, तेनो थोड़ा बता देवा। संगवारी हो, हमर साथ देख सकत हो, कका ल फाइनली मैं आज कैमरा में कैद कर चुके हैं। अब तक आप मन देखत रहे हो इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब में देखत रहे हो, पूरा यूट्यूब और सोशल मीडिया के एल्गोरिथम ला पूरा ईमन कैद करके रख चुके हैं। काबर इखरे मन के वीडियो बहुत ही ज्यादा वायरल होवत हे सोशल मीडिया में। कका, का बोलना चाहत हो? इतना ज्यादा छत्तीसगढ़ के जनता मन आप मन ला मया दुलार देवत हे। एक भूपेश कका रहिस, दूसरा आप मन फेमस हो गए, चक्कर का हे? मोर क्षेत्र अगर मोला पहचानत होही कि छत्तीसगढ़ के मोला दूसरा कका जानथे। आप मन अगर कहिहा तो दूसरा कका ले मैं तीसरा कका नहीं बने, दूसरा कका बनिहा मैं। अच्छा। काबर? अगर पहचानत होही, पहचान डारत होही कि मतलब मैं कौन क्षेत्र के आदमी हूँ। अच्छा। हैं? और ये आए हैं जो मोला अभी बात करत हे। रायपुर से आए भैया, हम रायपुर से आए भाठा गाँव से। रायपुर से, बहुत बढ़िया। हाँ। मैं उरकुरा में यहाँ भी, और मोर क्षेत्र के आदमी तो देखत होही तो देख डारत तो संगवारी हो, कोई कौन क्षेत्र के आदमी तेला कमेंट करके जरूर बतावा, ठीक है ना? और एखर मन से आप मन समय बिताए कि नहीं बिताए, दोस्ती यारी रहिस हे, का रहिस हे, कैसे रहिस हे, तेनो ल बतावा, ठीक है ना? बहुत बड़ा अपन समय के प्रतिष्ठित आर्टिस्ट है भैया, समझ गए, अभी के नो है, बहुत पहले का आर्टिस्ट है भैया। सुने रहेन कि आप मन एखर से पहले रंगमंच के कार्यक्रम करत रहे। हाँ, बहुत कार्यक्रम करे हैं रंगमंच के। अच्छा। कोरबा पार्टी में भी रहे हों, हैं, कलरोल पार्टी में भी रहे हों, और गांव के नाम तो नहीं बताऊँ। अच्छा, सही बात। हाँ। ना भाई, गांव के नाम अगर बताहा तो कोई नहीं रहे। सही बात है संगवारी। आप मन समझिए कि मैं बलौदाबाजार जिला के आदमी हूँ। ए धनेश और कका के जोड़ी कब के रहिस, कैसे टाइप में मीटअप होइस, कैसे टाइप में मुलाकात होइस, तेनो थोड़ा बता देवा। एक सपना है वो। काबर? मोर पास मिलिस वो हा। ओला महू बताए मोर दुख ला, वो बताइस ओकर दुख ला। दोनों जन हमन बढ़िया मजा के मिलेन, एक साथ हमन काम करेन, हैं? आज दोनों जन ऊपर उठ गए। अच्छा। आप मन उठाए हा, पब्लिक उठाए हा, तब उठे, माफी भी है, उठ गए कहत हैं तो बात ला। आप मन के नजर में उठे हन, आप मन चाहा, अब पब्लिक चाहत भी हवा कि पर्दा में देखतिन कहिके, 2 महीना बाद देख डारिहा पर्दा में। अच्छा, बड़े पर्दा में भी आने वाला लगत संगवारी हो, एक बहुत बड़ा मतलब ब्रेकिंग न्यूज भी होने वाला, ठीक है ना? बहुत जल्दी मन बड़े पर्दा में भी आने वाला है। धनेश और कका के जोड़ी है। कका, आप मन जब वीडियो शूट करत हो तो एक वीडियो के लिए कितना तैयारी करत हो, कैसे टाइप में स्क्रिप्ट तैयार होथे, भी बतावा। बहुत मेहनत करे बर लगथे हमन ला। 30 सेकंड वीडियो के लिए। 30 सेकंड वीडियो के लिए बहुत मेहनत करे बर होथे, यहाँ तक कि एक टाइम भी गुजर जाथे। अरे दादा रे। ब्लॉकर अलग रही, फोटो कैमरा भी अलग रही, अच्छा। आईफोन भी अलग रहिथे, तीन तीन जगह रहिथे। तीन तीन, चार चार। तीन तीन जगह रहिथे अलग से। कै झन आदमी जात हो 30 सेकंड की वीडियो शूट करे बर? 30 सेकंड की वीडियो में शूट करे बर कम से कम सात आदमी रहिथे। अरे बाप रे। और लोकेशन पहले देखते हैं, और लोकेशन पहले देखे जाबो दिन के, ओकर बाद आके वीडियो शूटिंग करबो। तो कम से कम जितना पब्लिक रही, टेंट लगाना रही तो टेंट लगाबो। अरे दादा रे। कम से कम एक वीडियो में 10,000 भी खर्चा हमन करथन। अरे दादा रे, तब जाके संगवारी हो पिक्चर बनथे। देख, 30 सेकंड पिक्चर के लिए कका बतावत कि 1-2 दिन शूट करथन इसे के, वो पिक्चर 2.5 घंटा के लिए कतेक प्रिपेयर तैयारी करे ल पड़त होहय, तेन ला आप मन खुद गेस कर सकत हो, ठीक है ना? तब जाके बड़े बड़े वीडियो शूट होथे, ठीक है ना? कका मन के आज वीडियो पूरा मिलियन मिलियन में जाथे, मिलियन मिलियन में। अब कैसे टाइप में स्टोरी लिखथे, कौन स्टोरी लिखथे, इहू ल बता दा थोड़ा। स्टोरी तो मोर भतीजा ही लिखथे स्टोरी। अच्छा। सलाह मोरो से लेथे। समय में कुछ महू बता देता हूँ ओला, नहीं? अच्छा। लेकिन आज के लड़का है, वो तेज दिमाग है ओकर। अच्छा। हैं? वो लिखथे स्टोरी, यही काका दैसे दैसे। अच्छा। तो मैं अगर काटना चाहा, नहीं बेटा, दैसे ऐसे करना चाहिए, तो मानथे भी समय मोरो गोठ ला। वीडियो बनाए से पहले अपन मुलाकात कर लेथव, कैसे हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ जी। अच्छा। मुलाकात बिल्कुल हमन करबो दोनों झन। कि काका दैसे, हाँ, दैसे, हाँ, महू कहिहा कि दैसे, दैसे होना चाहिए। अगर गलत रही तो काटही, गलत नहीं रही तो ठीक है चाचा बोलही, और दोनों झन मिलजुल के हमन काम करथन। सही बात है संगवारी, वो दोनों झन मिलजुल के काम जतना ही महिला लागही, उतना महिला लानबो, जतना पुरुष लागही, उतना पुरुष लानथन। अरे दादा रे। गाड़ी लागही, स्कॉर्पियो लागही, तो स्कॉर्पियो किराए में लानथन। हमन एक वीडियो में 10,000, 5,000 से कम हमन के खर्चा नहीं आवे। अच्छा, सही बात बोलते। सुनेन कि आप मन कुछ और जॉब करथे, समय कैसे मिलथे? समय हमन ला मिलथे, महू वो सुपरवाइजर हूँ कंपनी के। अच्छा। सुपरवाइजर हे कंपनी के वो। हाँ, हाँ। अउ महू एमा वन विभाग में लग चुके हे कंपनी तरफ ले। सही बात हे। हमन 7 बजे निकलबो वीडियो बनाए बा, 9 बजे अपन घर आ जाबो। जो भी क्लिप बचे रही शाम छुट्टी के बाद, हमन 5 बजे के बाद फिर क्लिप ला तैयार कर लेथन। सही बात हे। पहली पब्लिक मन देखा त आप मन ला का बोलत रहिन जब फेमस नहीं हो रहिस, लेकिन अब फेमस होए के बाद आप मन नजरिया कैसे देखथे पब्लिक, इहू ल बताओ थोड़ा। अभी वो बात ला पब्लिक के बताही कैसे हम नहीं, हम नहीं अब तो फेमस हो गए भैया न, तो सैल्यूट भी ठोकत होही, काका जिंदा, ऐसे कही। बिल्कुल, कैसे रहिथे पब्लिक प्लेस में, हाँ, का का बोलथे? जैसे निकलथन ओती एती ओती, काका, काका जिंदा हे रे, काका जिंदा हे रे। अच्छा। लइका मन, हाँ। हमर बैच के मन भी, मोला काका के नाम से जानथे, चाहे डोकरी हो, चाहे डोकरा हो, मोला काका च बोलही। सही बात हे, जबरदस्त। हम सुनेन कि एखर से भी अपना राशन पानी नहीं देवत रहिस, ढंग से नजरिया देखत रहिस, तेन इंसान बड़े बड़े कलेक्टर मन भी बोलथे। वो बात तो अभी हमर राइटर जी ले बोल डारे हंव, ओकर बारे से। जबरदस्त तरीका से। मोला पहले यहाँ हे, नून भी एक 5 रुपया के देहे बर नहीं खंदत रहिन हे। अच्छा। अब एक माहौल में मोर परिचय होइस, मोला चाहिस पब्लिक हर, हैं? सही बात हे। अभी कोई भी राशन दुकान में जाके खड़े होत हंव, कार्ड ल मात्र मढ़ात हंव। अच्छा। ओकर बाद लिख के अंगूठा लगा। हाँ, दे दे। इतना ज्यादा फेमस हो चुके हैं संगवारी हो, देख सोशल मीडिया का ताकत इतना बड़ हो गया कि ना सेलिब्रिटी बन चुके हैं पूरा काका मन, ठीक ना। जेन काम पहली एक महीना में होवय तो अभी चंद सेकंड में एखर फेस ला देखथे तभे काम हो जाए। बड़े बड़े कलेक्टर मन भी फोन करथे अपना। बिल्कुल, बिल्कुल, कलेक्टर तक के फोन आथे, हकीकत बात हे। सही बात हे संगवारी हो, सोशल मीडिया के काका इतना ज्यादा फेमस हो चुके हैं। बाकी आप मन कमेंट करके हमला बताहा कि ठीक है ना, काका के वीडियो देखथव कि नहीं देखव, और कौन सा लुक इखर मन के अच्छा लगथे, ठीक है ना। काका थोड़ा अपन एक बारे में बताहा कि कहाँ रहिथव अभी रिसेंटली और कहाँ के रहने वाला, इहू थोड़ा बताहा का। गांव के नाम तो मैं नहीं बता सकूँ। अच्छा। लेकिन खैर, यहाँ के नाम बतात हूँ मैं, जिला ला बता देता हूँ, मैं बिलाईगढ़ सारंगढ़ क्षेत्र के आदमी हूँ। अच्छा, अभी रिसेंटली वो वर्तमान समय में कहाँ रहिथव? अभी ये दे उरकुरा में रहता हूँ। अच्छा। उरकुरा में नर्सरी में कंपनी तरफ ले हमन लगे हवय। ऐसे? हैं? और उरकुरा में अभी हवंव मैं यहाँ, अच्छा। बंजारी उरकुरा। अच्छा, अपन के बजरंग नगर। बजरंग नगर। आप मन के फैमिली वगैरह में का है जैसे? हाँ, फैमिली में दो लड़का है अभी। एक लड़का के शादी कर चुके हंव, मोर नाती भी है, समय में आप मन भी देखत हो ओला वीडियो में। अच्छा, सही बात है। मोर घरवाली भी है, मोर रितु है, जो अभी 12वीं क्लास में पढ़त हे, और मोर छोटे लड़का कंट्रोल में फाइनल करत हवय। अच्छा, बहुत बड़े, कुल मिला के बहुत बड़े इखर मन के फैमिली है, प्लस अभी सोशल मीडिया में भी आ चुके हैं, तो अभी कह सकत हो इखर मन के पूरा फैन फॉलोइंग बहुत ही ज़्यादा भी हो चुके हैं। तो जाते जाते वो कुछ बोलना चाहो छत्तीसगढ़ के जनता मन ला? अब मैं काय बोलिहां, आप मन के ऊपर है, बढ़िया मजा के उठाना चाहा, हाँ। आप मन के ऊपर है। जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार संगवारी हो, काका ला मया दुलार देते रहिहो, ठीक है ना। अभी बहुत बड़ ब्रेकिंग न्यूज, इखर मन बड़े पर्दा में मन कम बैक करने वाला है, बहुत जल्दी धमाका होने वाला है। इंटरव्यू वीडियो मोरे चैनल में आप मन ला देखे मिली, कैसे काका? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो काका जिंदा है ना? चलो ठीक है। बहुत ही ज्यादा यार, यहाँ पर हम पूछत हन भाई, एती तेती चारों तरफ, तब जाके मिलही कि नहीं मिलही, ऐसे लगत है, ओती बर है, आगे में, आगे में, ऐसे कह कह के बताते जाते हैं, लेकिन पहली बार हम, ठीक है ना, आए हैं तो बना के जाबन वीडियो वगैरह, वो आप मन ला पूरा वीडियो मिलही।